नमस्कार। जय भोजपुरी, जय भोजपुरिया माटी। नमन बा माई भारती के। तो आज बाबा गोपालपुरिया ना एगो बहुते चुलबुल रोचक और जीवन में सीख देवे वाला खिस्सा भोजपुरिया लोक कथा लेकर प्रस्तुत भइल बने। रउआ सुनले बानी, कहल जाला अपनी समाज में का पूरा देश में हर जगह कहल जाला कि देवे वाला जब भी देला देला छप्पर फाड़ी के। तो जब देवे वाला जब भी देला तो खूब देला। तो एकरी पीछे के जौन कहानी बा, एक कहावत के पीछे के जौन कहानी बा वो हम प्रस्तुत करतनी। तो बस हुकारी पाई सब और देखी भोजपुरिया समाज संस्कृति भोजपुरिया साहित्य कितना समृद्ध बा कि ए पर महाराज कितने ग्रंथ लिखा सकला। खैर हम यहाँ ग्रंथ लिखा नहीं आइल, यहाँ हम रउआ सबके एगो भोजपुरिया खाटी भोजपुरिया लोक कथा खिस्सा सुनावे आज बनी। तो अब बिना देर कैले हम खिस्से पाया जातानी। पहले तो रउआ मालूम बा, बहुत पहले जब भाई टॉयलेट टॉयलेट ना बने ना, शौचालय ना रहे, लोग कहाँ जा लोटा उठावे या निकल जा खेते की ओर खूब लामे 1 किलोमीटर 2 किलोमीटर दिशा मैदान करे खातिर। तो एगो गांव में एगो किसान रहे, तनी गरीबाहे रहे बेचारा, लेकिन बहुत सीधा रहे। वो एक दिन ना चांदनी रात रहे, तह तह अजोरिया उगल रहे। वो निकलल, लोटा उठल सा निकलल दिशा मैदान करे खातिर। पहुँचल अपनी खेते में। वो बेरा ना ओकर खेते में से रोहर काट लल गई रहे। रोहर जब कटा जला देखी ना खूंटी खूंटी ओकर बचे गई रहे। तो बेचारा जब उठल ना तो अचानक वो खूंटी ओकर गोड़े में गड़ गई। फिर से का कहता नहीं तह तह अजोरिया उगल रहे। अब वो बेचारा का करे ना लाते से मैंने एक लात वो खूंटिया पर मरलस। अब वो खूंटिया बुझते बानी, जब माटी पकड़ले रहला ना तो पूरा मटिए लहले उकच गई खूंटी। तो जब उकचल ना तो खन्न रे आवाज आई। अब बुझे कि तह तह जोड़िया उगल रहा है। जब खन्न रे आवाज आई तो वो खूंटी हटा के कोई नीचे का देखा था कि एगो बटुला देखलस। अब बटुला में का रहे, बुझी कि असरफी रहे महाराज, चांदी के सोने के सिक्का से भरल रहे। वो कौन चीज, वो बटुला। तब उका के न तनी मनी और आस पास के ना खूंटी ना पैर से हाथे से तूर के देखलस। तो वहाँ ना तीन गो बटुला में असरफी रहे। अब उका सोचल कि पता ना हमारा कि केकर हो। तो कहल कि अगर हमारी भागी में बा, देखिए कितना सीधा रहे, संत रहे वो किसान महाराज। कहल कि अगर ये हमारी भागी में बा तो जमन राम देखौने वह राम घरे पहुँचे हैं। एक ही बार का भइल, जब कहल कि जवन राम देखौने वह राम घरे पहुँचे हैं, एक ही बार ये कही के वो अपनी घरे चली आई। घरे आयल। अब बुझी कि आयल ना तो अपनी मेहरारू से ही बात कहलस कि हो देखे ना कैलनी अपनी ये खत्ते में एगो रहरी के खूंटी के नीचे है ना 3 गो बटुला बा, में पूरा असरफी बा। तो अब बुझते बानी कहल जाला कि मेहरारू कुल के बात तनी कम पचला। जो ओकर पतिदरवा रहे ना किसनवा के, वो बहुत धूर्त रहे, बरियार रहे, पूरा मतलब संवर्गर रहे, काफ़ी सामान रहने को कर किया। अब ये किसनवा के मौगी कोनो बहन ने निकलल बाहर, तो वो किसान जो का पतिदरवा रहे ओकर मौगी मिल गई। तो ये बातिए बाती में वो मौगी से कह दलस, मैंने दूसरे जो बरियार किसान रहे, धनिक किसान रहे, संवर्गर जो किसान रहे ओकरी मेहरारू से कि हमार मर्दू गल ना खेते में ऐसे ऐसा बात यह 2-3 तौला बटुला असरफी बा हमारे खेते में। अब बुझे कि वो अपनी घर में गल दौड़ल, अपनी मालिक के मैंने अपनी पतिदेव के बोलस, अपनी लैकन के बात कहलस। तो ओकर पति जो रहे किसान, वो कहल कि हो ना हो बिहने दीने में ई किसान जौन बा हमार पतिदार वो बटुला के निकाल के ले आवे, उससे पहले ही रतिया खान चल कुल और बटुला उठा के अपनी घर लेके चली आवल जाओ। अब देखी जो पतिदार रहे वो अपनी सामान के मैंने 2-3 गो लैकन के लेके पहुँचल वो गरीब किसान की खेते में गईल। तो देखल कि सही बटुला तो बटुला बा, लेकिन बटुला में जानते क्या रहे, बटुला में हाथते हाथते वही में बिच्छी रहनी कुछ बड़े बड़े पहाड़ी बिच्छू। अब वो जब बिच्छू देखल तो कहे हो न हो, ये देखा कि अजोरिया रात ही बात हाथों अजोरिया उगल बा। अगर अनहरिया रात रही तब तो ये बिच्छू हम जाके डंक मार देते हैं कुल, हम जान तो मर जैती के। हो न हो वो जो हमारे पतिजरवा बा हम जान के मारे के उपाय कैले बा। तो अपनी लड़कों से जो काम कर कुल
तीनों बटुला उठावा कुल आ उ जौन किसान बा जौन खेते में बटुला रहे ओकर जौन छप्पर बा न मड़ई के घर रहे पलानी के ओके फाड़ के ऊपर से दोनों मर्दे मेहरारू घर में सुतल हो कुल पूरा बिछुड़ कुल के घर में गिरा रखी। प्रभु के लीला कहल जला परम्पार बा तो कहल ही रहे किसनवा कि अगर हमारी भागी में होई तो हमके मिली। कहले रहे कि जवन राम देखौने उहे राम घरे पहुँचे अगर ही हमार होई हमारी भाग में होई तो। अब देखी ये बुझे कुल की बिच्छू बा जब ओकर पलान फाड़ के छप्पर फाड़ के ऊपर से गिरावे कुल बिच्छू जान के आ ऊ नीचे गिरे न तो सरफी रहे महाराज सोने चांदी का सरफी खन खन के आवाज अब पूरा तीनों बटुला के सरफी के घर में गिरा देने कुल। सवेरे जब वो मर्द मेहरा जगने कुल तो देखने कुल पूरा घर सरफी से भरल बा तो अपनी मौगी से कहल संतोष मन से देखलू न कहले रहनी न तसे कि जवन राम देखौने उहे राम घरे पहुँचे ही हैं तो अपनी भागी में रहल तो मिलल आ यही पर ओकरी मौगी के मुँह से निकल गई कि देवे वाला जब भी देला देला छप्पर फाड़ के आ तबे से ही कहावत जग प्रसिद्ध हो गई आ भोजपुरिया समाज में चल निकलल। तो ये खिस्सा रउआ सबके कैसन लागल जरूर बताई। फेन से बाबा गोपालपुरिया एगो नया खिस्सा नया कहानी नया बतकही लेके अगला वीडियो में हाजिर हुई हैं उपस्थित हुई हैं। तब तक खातिर नमस्कार बा प्रणाम बा। सकारात्मक सोची सकारात्मक करी कोनो ऐसा काम मत करी जो से दूसरे के तकलीफ होखे तो बढ़िया करी महाराज हंसी खुशी रही। जय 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 भोजपुरिया समाज जय भोजपुरिया माटी।